जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं वैशाली तारक आप सब्बो झन ला जोहार करत हो, प्रणाम करत हो। मोर वीडियो में आप मन के स्वागत हे। कैसे हो आप मन? आशा करत हो सब कुशल मंगल हो, मैं भी कुशल मंगल हो। त संगवारी हो, आज हरे हलषष्ठी यानी कि कमरछठ। त आप जम्मो दीदी, महतारी, बहिनी, भौजी मन ला कमरछठ तिहार के गाड़ा गाड़ा बधाई, जोफ्फा जोफ्फा बधाई मोर तरफ से। त संगवारी हो, अभी हमर घर कमरछठ तिहार के तैयारी चलत हे। हमर माँ अउ मोहल्ला के सब्बो चाची भाभी मन ह तैयारी करत हे। तो आज मैं मोर ये वीडियो में आप मन ला कमरछठ के वीडियो दिखाहूँ, तो बने रहू आप मन मोर वीडियो में। तो हमर घर का का तैयारी चलत हे, वो कहाँ पूजा करबो, का का करही आज, ओखर वीडियो दिखाहूँ। तो चलो वीडियो ला शुरुआत करथन। तो चलो चलथन। त अभी बजत हे बिहनिया के 8, त अभी माँ ह दार चाउर निकालत हवे दोना पत्तल ले बर। दाल, चावल, नमक, मिर्चा अउ कहीं कुछु देथे, तान ओकर बदला में ओ जो पत्तल जेमा भात खाथे, दोना ओना देथे। अउ पैसा म भी देथे, 20 रुपया म घलो देथे। त दाल चावल देथे हमर घर, तो उसने देवत हे जगह। हर साल आथे मन ह इसने बेचे बर, बेचे बर बोल सकथो। त एकरा भाजी तोड़त हे छह प्रकार के। आज के दिन हर चीज ला छह प्रकार के करथे, तो भाजी ला भी छह प्रकार के रांधी। तो एमे हे अमारी, पटवा, मुनगा, कांदा, चेच, अउ एक ठन का भाजी रिहिस, मैं नी जानो, भुला गेंव। तो वही भाजी छह ठो मिला के तोड़त हे, फिर ओला बनाही। अउ एकरा माटी से नाव बनाथे, यानी कि डोंगा बनाथे। डोंगा बनाथे, ओमे दूध दही चढ़ा के पूजा करथे। सगरी में, सगरी खुदा रथे ना, ओकरा लेके पूजा करथे। अउ ये हरे भौंरा, अउ छोटे-छोटे बाटी बनाए हवे माटी के, अइसने बना के लेगथे। हमन हा गांव देहात के कलाकार हरन, अउ अइसने बनावत हन। देखो भाई, अलवा जलवा अपन अलवा जलवा अपन नियम ला निपटाए बर। तो एदे बन के तैयार हो गे। माँ मन ह तैयार होके मंदिर जावत हे। एदे देख सकथो, बन ठन के निकलथे। आज तो पूरा दिन एकरे मन के रथे, सब्बो महतारी, दीदी, भौजी मन के। तो एकरा मैं ह पानी भरे बर जाथों, मंदिर पहुँच गे हन हमन ह। तो पानी आज के दिन तो इतना बाल्टी पानी डोहराए लागथे, सब कोई बर मजा आथे आज के दिन। तो ए हरे सगरी, इहिंचे पूजा करही हमर माँ मन ह। एला सगरी कथे, सगरी कथे शायद, मोला कंफर्म पता नहीं है, अगर गलत बोलत हों तो माफ़ कर दू। अउ का कथे तेला आप मन कमेंट म जरूर बताहू। त एकरा पूजा करत हे सब कोई। हमर माँ मन अभी लगे लाइन म, ओकर मन के बारी आही तब ओ मन करही। तो एकरा मोर चाची पूजा करत हवे। मोर चाची हरे, चेहरा अच्छा से नहीं दिख पात हे, काबर कि अंधियार होथे हवे। एकरा सनलाइट नहीं पड़त रहिस ना, तो अंधियार होवत थोड़ा से। अउ ए रूपा भाभी हरे, हमर घर करा रथे, एकर पहली साल हरे कमरछठ के। अउ एकरा हमर माँ मन ह पूजा करत हवे, अच्छा से दिखत नहीं है बिचारी मन ह, बड़ भीड़ हो गे हे, त जल्दी जल्दी करत हवे पूजा। ओ पीला साड़ी वाली जे ह जल चढ़ाथे, उही हरे मोर माँ। अतका चिल्लात रहेंव ओला, "माँ एती देख ना वो, माँ एती देख ना वो" कहिके। ओला सुनात नहीं रहिस हे, काबर कि कथा चलत रहिस हवे त। त ए हरे आज के प्रसाद लाई है। आज के दिन अच्छा लगथे है। अउ ए लता भौजी हरे, एकरो पहली साल हरे, पहली बार उपास हे कमरछठ के एकरा। अउ एकरा कथा चलत हवे कमरछठ के। कथा सुने के बाद पूजा सिराही तहन आरती वारती करही। त कथा ह सिरा गे, त अब आरती करत हे हलषष्ठी माता के। एदे देख सकथो आप मन, ए ह कर्मा मंदिर हरे, इहाँ सबले जादा इंचे भीड़ रथे। अउ एदे देख सकथो, सब्बो कोई एक साथ पूजा करत हे, कतका मस्त लागत हवे। माँ मन हमर मन के लिए उपास हे, अउ ए हरे मोर माँ, एकरा देख सकथो आप मन, ओकरा नी दिखत रहिस हवे। पीला साड़ी वाली ह हरे मोर माँ, अउ ए गुलाबी साड़ी वाली भाभी हरे, अउ ओकर ऊपर वाली मन दुनों झन चाची हरे, अउ ए दे मोर चाची। अउ सब्बो कोई पूजा करे के बाद, आरती करे के बाद गोल भांवर घूमथे सात घांव ले, तो ए मन ह सात घांव घूमत हे। तो एमन सात घांव घूमी, इहाँ के पूजा होगे। अब हमन जाबो संतोषी मंदिर। चलो आप मन ल लेके चलथों, अब दिखाहूँ उहाँ के नजारा, का माहौल हे उहाँ के। तो चलो चलथन संतोषी मंदिर। त एकरा अभी कथा चलत हवे, एकरा अभी पूजा नइ होए हेबे। एकरा पहिली सब कोई कथा सुन लेथे, तहन ले ओखर बाद पूजा करथे। हमन ह दुर्गा मंदिर कोती लागे हन अउ संतोषी मंदिर गे रेहेन, अभी जाथन सत्ती पारा, पहुँचो होथे। तो ए हरे सत्ती चौक, एकरा अभी पूजा चालू होइस हे, ओ तनी कथा चलत हे, त जेमन ल पूजा करना हे, ओमन पूजा करत हावे। त हमर माँ ह पूजा करके आ गे हे, ओकर हाथ म हे पोती। तो आज के दिन लइका मन के पीठ में सात घांव ले पोती मारथे, तो सबसे अच्छा मोला इही लगथे आज के दिन। तो अभी मैं पोती मरवाहूँ। सात घांव मारथे का माँ? एकर नहीं आथे, एकर। थोड़ा पीछे हो जा ना। त एकरा मोर माँ ह साक्षी ला अउ मोर चाची ह मोला पोती मारत हवे। बचपन में नइ मरवावन, काबर कि कपड़ा गंदा हो जाए के लागे। अब अच्छा लागथे ठंडा ठंडा मस्त। भाजी भैया खात हे, कइसे लागत हे? एक नंबर लागत हे। मैं एला भात समझ के खात हूँ, लेकिन पता चल रहा खीर हरे। संगवारी हो, ए रहिस हे आज के मोर ये वीडियो। कइसे लागिस कमेंट में जरूर बताहू। त काली फेर मिलथन एक नए वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।